गूगल लेंस हनी डाउनलोड नन्ना रई, ऐप इंस्टॉल नन्ना रई। हुरमी ती मुन्द गूगल प्ले स्टोर नू काना रई। गूगल प्ले स्टोर नू काला दरा असन सर्च नन्ना रई गूगल लेंस। गूगल लेंस सर्च नन्ना रई। निंग्है मोबाइल नू, अगर मोबाइल नू गूगल लेंस रओ होले ओपन लेखा एन्ने लेखा बटन बरओ कालो। अगर मला रओ होले इंस्टॉल बटन बरओ। तो इंस्टॉल नन्ना ले होना रई। इंस्टॉल नन्ना के बाद इंस्टॉल मनो कालो होले ओपन बटन बरओ कालो। ओपन बटन बरओ कालो होले ओपन नन्ना ले होना रई। ओपन नन्ना के बाद एकअम चीज रई अदिन सर्च, अक्कुन जो बरआ लगी सर्च नन्ना लगी, एकअम एन्दरा की रई अदिन सर्च ननो। चाहे एकअम फोटो रओ, अदिन अगर सर्च नन्ना रई, तो एरना रई, अदिन तखना रई, सर्च नन्ना के बाद अपना तेंगो चादना नन्ना रई। लेकिन अगर इदिन हनी ट्रांसलेट नन्ना रई, तो किय्या एरा एथरा लगी रई ट्रांसलेट। ट्रांसलेट हनी किर्ताना दंदना चिना रई। अदी के बाद अपने आप ईद हिंदी नू ट्रांसलेट मना लगी रई। बरचा केरा, किताब एकसन हूँ रई, अदिन एरा इदिन किताब रई, एन्ने लेखा ये स्थिर ना रई, अपने आप ट्रांसलेट मना कालो। अक्कुन जैसे ईद रई, अक्कुन हिंदी रई, इदी गे अंग्रेजी एरना रई, तो हिंदी ती हिंदी रई, दिक्कत रई। तो इदिन एमा गे बदलाना रई, तो इसन जे रई राइट साइड आबो जे रई, इदिन एंगा बदलाना रई। तो हिंदी ती एंगा गे जे भी भाषा रई, अदी गे अंग्रेजी नू नन्ना रई। तो एन्ने लेखा अंग्रेजी बदलाचकन चिकन, आद अपने आप अंग्रेजी मनो कालो। फिर अक्कुन एन इदिन एरा लक्कादन, ई तो अंग्रेजी रई, तो अंग्रेजी तो मनो मला, तो फिर इदिन बदलाना रई, तो अंग्रेजी नू टैब ननोन, अदरा फिर हिंदी नू इदिन बदलोन। फिर अंग्रेजी ती इदिन एन्ने लेखा हिंदी मनो कालो। एन्ने लेखा बस एक बार फोटो नू तखना चिन्ना रई, और एरते काना रई। पहें ई तो मंजा हनी, मान ले कि निंग्है मोबाइल नू एकअम फोटो नतखका रई, अदी गे निंगा नन्ना रई। इसन निंगा चले काला, एथरा कर हनी, फोटो एक, ई बग्गे फोटो रई, एका फोटो निंगा ट्रांसलेट नन्ना रई, आ फोटो रे सिलेक्ट नना ला। आ सिलेक्ट नना ती आद अपने आप बदलारो कालो हिंदी नू। और जैसे इया नू रई, इया नंजकन ही चले बरचा। एकअम फोटो रई, अदिन हनी ई टैब नन्ना रई, आद बरओ कालो एन्ने लेखा। बस एन्ने लेखा नन्ते काना रई। मोबाइल नू रई, एकसन हूँ एरके, निंग्है लेंस करके मनो। हनी लिखचका मनो ओन्टा लेंस, लेंस हनी ऐप ले बरओ, एन्ने लेखा कुंजी रई एथरा लगी रई, एन्ने लेखा बरओ लोगो। ईद एन्ने लेखा बरओ कालो अदिन ओपन नन्ना ला होना रई। जैसे कि नाम बेद्ददत हनी उठी, कोई भी ऐप बेद्ददत, तो नम्है लेंस हने करो, इसन हूँ एरा ऐप की लिस्ट रई, अइय्या नू। एंग्है नू मल एथरा लगी रई, पहें एकसन हूँ रई, सर्च नना ला लेंस, LENS, lens. एरा बरचा केरा, इदिन एन्ने लेखा ऐप नना दरा नन्ते काना रई। ठीक रई, हुरमी मोबाइल नू अलग-अलग फंक्शन मनी, अदिन एरते काना रई, एन्ने लेखा ऑटो डायलेक्ट नन्ना रई, इदी ती इंग्लिश नू बदलाना रई, इंग्लिश नन्दन अदिन। फिर एंगा हिंदी नू एरना रई, तो एन हिंदी नंजकन चिकन। एका फोटो रई, इदिन एरना ला होना रई बदलाना दरा। बदलारा केरा अपने आप। या फिर इदी गे पहले से नन्ना रई, मला फोटो नतखदन अदिन। जैसे कोई चीज गे फोटो नतखकन चिकन। फोटो नतखकन चिकन। अदी ख़ोख़ा नू लेंस नू केरकन। लेंस ओपन नंजकन, गूगल लेंस। और फिर इजगो तेन इसन केरकन। दा एन एरकन चिकन भैया। ऑल इमेज, ई इमेज अक्कुन नतखका रहचकन। इदिन ट्रांसलेट नन्ना रई। जरा से एरना रई, नेट एकासे मा अक्कुन एंग्है नू नेट अक्कुन मल चलरआ ख़ने देरी मना लगी। गूगल लेंस एक अबारिंग नलख ननी एका बारी नेट मनो। अक्कुन नेट एंग्है स्लो चलरआ लगी रई, ख़ने अक्कुन मल मना लगी, जरा सा स्लो मंजा केरा। थोड़ा चलरओ होले बढ़िया से मनो कालो। अक्कुन इदी काना रहचा। बरचा केरा, अक्कुन एरा इदी गे धीरे धीरे, अक्कुन सर्च आबो रई, ट्रांसलेट नू काना रई। ट्रांसलेट। नेट अक्कुन स्लो चलरआ लक्की रई। एरा बरचा केरा। फिर से अगर नन्ना रई, होले फिर इसन नहनी एरना रई, फिर नन्ना रई मनो कालो। अक्कुन कोई हिंदी रई, अक्कुन हनी दूसरा चीज रई, अदिगे अंग्रेजी हनी भाषा बदलाना रई, तो इंग्लिश नना के लोके, अद इंग्लिश बदलारा कालो। इंग्लिश मला एन रसियन ननोन, तो रसियन नना के लोके, तो रसियन नू बदलारा कालो। मला फिर से हिंदी नन्ना रई, तो इसन काना रई, इसन काना दरा फिर से हिंदी नन्ना लगना रई। अद अपने आप नेट लेखा बेड़ा हो, एन्ने नन्ते काना रई। नन्ते काना रई, कोनो दिक्कत मनो होले फिर से फोन ननके, तेंगोन चिओन।